आकाशवाणी। खबरां विजय बजाज कोला। केरल दे कोझिकोड च निपा वायरस दे फैलाऽ गी रोकने आस्तै नियंत्रण आह्ले केईं सख्त हीले अमल च आंदे गे न। गुआंढी राज्यें गी अलर्ट पर रक्खेआ गेदा ऐ। भारत दे पैह्ले सौर मिशन आदित्य L1 अंतरिक्ष यान दा अज्ज बडलै चौथी बारी कामयाबी कन्नै कक्षा परिवर्तन कीता गेआ ऐ। जी20 माली समावेशन लेई वैश्विक सांझेदारी, जीपीएफआई सरबंधी चौथी बैठक मुंबई च लग्गा'रदी ऐ। सरकारै आपदा प्रबंधन लेई मुल्ख भरै च आपात अलर्ट प्रणाली दी आजमाइश कीती ऐ। लोकें गी इस सरबंधै च स्मार्टफोनें पर फ्लैश मैसेज हासल होए न। लीबिया च हाड़ें करी मरने आह्लें दी गिनतरी बधियै 11,300 दे पार पुज्जी गेई ऐ, जिसलै के 10,000 लोक अजें बी लापता न। खबरां तफसील कन्नै। केरल दे कोझिकोड च निपा वायरस करी प्रभावत लोकें दी सूची च मते जोखिम आह्ली श्रेणी च 15 लोकें गी शामल कीता गेआ ऐ ते उंदे नमूनें गी कल जांच आस्तै भेजी दित्ता गेआ। एह्दे शा पैह्ले निपा वायरस दी जांच आस्तै लैते गेदे 11 नमूने नैगेटिव पाए गे न। कोझिकोड जिला प्रशासन नै कल्लै तोड़ी सब्भनें शिक्षा इदारें च छुट्टी दा ऐलान कीता ऐ। कोझिकोड दे नेड़े पुडुचेरी केंद्र शासित प्रदेश दे तैह्त औने आह्ले माहे च बी कल सब्भनें शिक्षा इदारें च छुट्टी दी घोशणा कीती गेदी ऐ। केरल दे सेह्त मंत्री वीना जार्ज होरें आखेआ ऐ जेकर लोड़ पेई तां निजी अस्पतालें च आइसोलेशन वार्डें दी बवस्था रक्खी गेदी ऐ। 950 लोक निपा वायरस दे संपर्क च आए दे न, जिंदे चा 213 जनें गी बड़े मते जोखिम आह्लें दी श्रेणी च रक्खेआ गेदा ऐ। सेह्त ते परोआर कल्याण विभाग दिएं केंद्री राज्य मंत्री डाक्टर भारती प्रवीण पवार होरें कोझिकोड च निपा वायरस दे फैलाऽ गी नियंत्रित करने आस्तै पुट्टी गेदी गैंईं दा जायजा लैता ऐ। उनें पुणे च मैडिकल शोध सरबंधी भारती काउंसल, आईसीएमआर दे नेशनल इंस्टीट्यूट ऑफ वीरोलॉजी दा दौरा लाइयै उत्थै कीती गेदी त्यारिएं दा जायजा लैता। तोआईं कर्नाटक दे सेह्त विभाग नै कोडागू, दक्षिण कन्नड़, चमाराजानगर ते केरल दे बन्ने कन्नै लगदे मैसूरू च बी निगरानी बधाई दित्ती ऐ तां जे निपा वायरस दे फैलाऽ गी रोकेआ जाई सकै। दौनें राज्यें गी जोड़ने आह्ली शिड़कें पर बी नेड़मी तक्क रक्खी जा'रदी ऐ। कर्नाटक च मते जोखिम आह्ले जिलें च जिला स्तर दिएं टीमें दा गठन कीता गेआ ऐ ते जिला अस्पतालें च शूबे आह्ले मरीजें गी नखेड़ियै बक्ख रक्खने गितै बिस्तरे रक्खे गे न। अस्पतालें लेई जारी एडवाइजरी च उनेंगी आखेआ गेआ ऐ जे ओह् जरूरी दवाइयें ते आक्सीजन दा सुद्धा भंडार उपलब्ध रक्खन। निपा वायरस दे लक्षण आह्ले मरीज जेह्ड़े निजी अस्पतालें जां क्लिनिकें च इलाज लेई औङन, उंदे बारै जानकारी जिला सेह्त अफसर गी देनी होग। तोआईं केरल दे कोझिकोड च इक होर व्यक्ति निपा वायरस करी संक्रमित पाया गेआ ऐ। मन्नेआ जा करदा ऐ जे बड़े मते जोखिम आह्ली संपर्क सूची च शामल एह् व्यक्ति किश दिन पैह्ले गै कोझिकोड मैडिकल कालेज दे दौरे दे बेल्लै संक्रमित होआ होग। एह्दे कन्नै गै निपा वायरस करी संक्रमित लोकें दी गिनतरी बधियै चार होई गेई ऐ। तोआईं निपा संक्रमण गी दिखदे होई गुआंढी तमिलनाडु ते कर्नाटक च अधिकारिएं केरल थमां औने आह्ली गड्डिएं ते यात्रिएं पर निगरानी बधाई दित्ती ऐ। प्रवेश दी इजाजत देने शा पैह्ले सीमा चौकड़िएं पर यात्रिएं दी इंफ्रारेड थर्मामीटर कन्नै जांच कीती जा करदी ऐ। रक्षा अधिग्रहण परिषद, डीएसी नै तकरीबन 45,000 करोड़ रपें दे नौ पूंजी अधिग्रहण प्रस्तावें गी मंजूरी देई दित्ती ऐ। इस सरबंधै च रक्षा मंत्री राजनाथ सिंह हुंदी प्रधानता च परिषद दी बैठक लाई गेई। आत्मनिर्भर भारत दे लक्ष्य गी हासल करने आस्तै एह् सारी खरीद भारती विक्रेताएं थमां कीती जाग। परिषद नै हौली बख्तरबंद गड्डिएं ते संगठित निगरान प्रणाली दी खरीद आस्तै बी मंजूरी दित्ती ऐ। एह्दे च तोप ते रडार दी तैनाती बी शामल ऐ। परिषद नै नौसेना लेई अगली पीढ़ी दे सर्वेक्षण ज्हाजें दी खरीद गी बी मंजूरी दित्ती ऐ। स्वदेशी तौर पर त्यार ते घट्ट दूरी तगर हवा थमां जमीं पर मार करने आह्ली मिसाइल ध्रुवास्त्र दी खरीद गी बी मंजूरी देई दित्ती गेई ऐ। हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड कन्नै सरबंधत उपकरणें दे कन्नै 12 सुखोई 30 ज्हाजें दी खरीद गी बी मंजूर कीता गेआ ऐ। बैठक च रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ ऐ जे हून स्वदेशीकरण दी दिशा च तेजी कन्नै अग्गें बधने दा समां आई गेदा ऐ। उनें आखेआ जे स्वदेशी रूप कन्नै डिजाइन, विकसित ते त्यार परियोजनाएं लेई 50 फीसद स्वदेशी समग्री दी हद्द दे बजाए घट्टोघट्ट 60 थमां 65 फीसद स्वदेशी समग्री दा लक्ष्य रक्खेआ जाना लोड़चदा ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। सूरज दे वातावरण दा शोध करने लेई भारत दे पैह्ले सौर मिशन आदित्य L1 अंतरिक्ष यान दा अज्ज बडलै चौथी बारी कामयाबी कन्नै कक्षा परिवर्तन कीता गेआ। भारती अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो नै सोशल मीडिया मंच एक्स पर कीती गेदी इक पोस्ट राएं दस्सेआ ऐ जे मॉरिशियस, बेंगलुरु, एसडीएससी शार ते पोर्ट ब्लेयर आह्ले केंद्रें कक्षा परिवर्तन दे दौरान अंतरिक्ष यान गी ट्रैक कीता। अगला कक्षा परिवर्तन 19 सितंबर गी भारती समें मुजब लगभग 2 बजे कन्नै कीता जाग। चार बारी कक्षा परिवर्तन दा कम्म पूरा होने पर आदित्य L1 Lagrange point थमां परे अगला कक्षा परिवर्तन करोग। एह्दे कन्नै आदित्य L1 Lagrange point दे नेड़े तैह् थाह्रै दी दिशा च तकरीबन 110 दिनें दे रस्ते दी बी शुरुआत करी देग। आदित्य L1 सूरज ते धरतै दे मझाटै इक खाली कक्षा थमां सूरज दे वातावरण दा अध्ययन करोग। एह् भारत दा पैह्ला सौर मिशन ऐ। जी20 माली समावेशन लेई वैश्विक भागीदारी जीपीएफआई सरबंधी चौथी बैठक मुंबई च होआ'रदी ऐ। जी20 दे सदस्य मुल्खें, खास तौरा पर सद्दे गेदे परौह्ने मुल्खें ते बक्ख-बक्ख अंतर्राश्ट्री संगठनें दे 50 कोला मते प्रतिनिधि इस बैठक च हिस्सा लै करदे न। जीपीएफआई दे मिंबर डिजिटल माली समावेशन, रपेऽ पैसे सरबंधी राश्ट्री योजनाएं ते लौह्के ते दरम्याने दर्जे दे उद्यमें दे बेहतरीन कम्में बारै टकोह्दे तौरा पर चर्चा करा करदे न। एमएसएमई गी सक्रिय करने आस्तै डिजिटल सार्वजनिक ढांचे बारै कल इक सिम्पोजियम दा आयोजन कीता गेदा हा। डिजिटल सार्वजनिक बुनियादी ढांचे दे माध्यम कन्नै माली समावेशन गी अग्गे बधाना, डिजिटल ते माली साक्षरता ते उपभोक्ता संरक्षण दे राएं उपभोक्ताएं गी सशक्त बनाने सरबंधी विशे पर कल इक होर सिम्पोजियम दा आयोजन कीता जाग। एह् प्रतिनिधि कल संञा मुंबई च कन्हेरी गुफा दिक्खने आस्तै जाङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर औंदे ऐतवारें दिल्ली दे द्वारका च इंडिया इंटरनेशनल कन्वेंशन ते एक्सपो सेंटर यशोभूमि राष्ट्र गी समर्पित करङन। श्री मोदी होर दिल्ली एयरपोर्ट मैट्रो एक्सप्रेस-वे लाइन पर द्वारका सैक्टर 21 थमां सैक्टर 25 तगर दे विस्तार कम्मै दा बी उद्घाटन करङन। यशोभूमि च आलमी स्तर दिएं बैठकें, सम्मेलनें ते प्रदर्शनिएं दी मेजबानी कीती जाई सकोग। एह् सम्मेलनें ते प्रदर्शनिएं आह्ली दुनिया दी सब्भनें शा बड्डी थाह्रें चा इक ऐ। 73,000 वर्ग मीटर थमां मते इलाके च बने दे इस केंद्र च 15 कन्वेंशन रूम न। इंदे च मुक्ख सभागार, भव्य बाल रूम ते 11,000 प्रतिनिधिएं गी रक्खने दी कुल समर्थ आह्ले 13 बैठक कक्ष शामल न। कन्वेंशन सेंटर च देशै दी सब्भनें शा बड्डी एलईडी मीडिया स्क्रीन ऐ। एह्दे मुक्ख सभागार च तकरीबन 6000 लोकें दे बौह्ने दी समर्थ ऐ। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें आखेआ ऐ जे संसद च गल्लबात, बैह्स ते चर्चा कीती जानी लोड़चदी ऐ, जदके एह्दे च छड़ा शोर-शराबा ते डंड-रौली गै पेदी रौंह्दी ऐ। उपराष्ट्रपति होर भोपाल च माखन लाल चतुर्वेदी राश्ट्री पत्रकारिता ते संचार यूनिवर्सिटी च दीक्षांत समारोह दौरान विद्यार्थिएं गी संबोधित करा करदे हे। उपराष्ट्रपति होरें यूनिवर्सिटी दे नमें परिसर दा उद्घाटन बी कीता। संसद च बधदे हंगामे पर चैंता जाह्र करदे होई उनें आखेआ जे सकारात्मक खबरें गी मीडिया च थाह्र दित्ती जानी बड़ी म्हत्तवपूर्ण ऐ ते एह् कुसै सियासी पार्टी दी सराह्ना नेईं ऐ। देशै दे अमृतकाल च युवाएं दी भूमिका गी स्पश्ट करदे होई धनखड़ होरें आखेआ जे साढ़े सब्भनें दे सृजनात्मक ते सकारात्मक योगदान कन्नै यकीनन गै भारत 2047 च दुनिया दी अगुवाई करोग। उपराष्ट्रपति होर 4050 विद्यार्थिएं गी उपाधियां बी प्रदान कीतियां। संस्कृति मंत्रालय 84 कलाकारें गी कल नमीं दिल्ली च संगीत नाटक अकैडमी पुरस्कारें कन्नै सम्मानत करोग। एह् पुरस्कार 75 ब'रें शा मती उमरी दे नेह् कलाकारें गी भेंट कीते जाङन, जिनेंगी हुनै तगर राश्ट्री स्तर दा कोई पुरस्कार हासल नेईं होए दा। संगीत नाटक अकैडमी नै आखेआ ऐ जे इनें कलाकारें दी ताल भारत दी सग्गोसार ते बन्न-सबन्नी संस्कृति गी दर्शांदी ऐ। इनेंगी ताम्रपत्र ते अंग वस्त्र सनै 1 लक्ख रपें दा नगद पुरस्कार दित्ता जाग। अकैडमी मुजब, उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होर इनें कलाकारें गी पुरस्कार भेंट करङन। उद्योग ते बपार मंत्री पीयूष गोयल होरें भारती कंपनियें गी बहुराश्ट्री कंपनियें दे तौरा पर स्थापित कीते जाने पर जोर दित्ता ऐ। नमीं दिल्ली च आयोजित वैश्विक सेवा निर्यात सम्मेलन गी संबोधित करदे होई श्री गोयल होरें आखेआ जे मुक्त बपार समझौते कन्नै अंतर्राश्ट्री बपार बधदा ऐ ते नमें मौके पैदा होंदे न। गोयल होरें इब्बी आखेआ जे मुल्खै दी आमदन दा 50 फीसद थमां मता सेवा खेतर थमां आवा करदा ऐ। उनें आखेआ जे पिछले द'ऊं ब'रें च सेवा खेतर च 55 फीसद दा बाद्दा दर्ज कीता गेआ ऐ। जम्मू कश्मीर दे लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे बड़ी तौले गै जम्मू च इक होर आयुर्वेदिक कालेज ते कश्मीर च बी इक आयुर्वेदिक कालेज शुरू कीता जाग। श्रीनगर दे डेंटल कालेज च त्रै रोजा आयुर्वेदिक पर्व दे उद्घाटन समारोह दौरान उनें आखेआ जे आयुर्वेद मैडिकल प्रणाली दा इक मजबूत थम्म ऐ ते ओह् असेंगी सेहतमंद जीन जीने लेई प्रेरित करदा ऐ। आयुष मंत्रालय नै अखिल भारती आयुर्वेद महासम्मेलन कन्नै मिलियै पैह्ली कांफ्रेंस दा आयोजन कीता, जेह्दे च 21 राज्यें थमां 90 प्रतिनिधियें हिस्सा लैता ऐ। इस आयोजन च 40 कंपनियें अपना सैह्योग दित्ता ऐ। कश्मीर दे बारामूला जिले दे उड़ी च अज्ज लश्करे तैयबा दे इक लौह्के आतंकवादी गिरोह दा पता लाया गेआ, जेह्दे च द'ऊं आतंकवादियें गी गिरफ्तार कीता गेआ ते उंदे कोला थेहार ते गोला बरूद बरामद होआ ऐ। पुलसै मुजब, आतंकवादियें कोला द'ऊं पस्तौलां, पंज हत्थ गोले ते होर बी जंगी समेआन बरामद कीता गेआ ऐ। पुलस नै दस्सेआ जे मामला दर्ज करी लैता गेआ ऐ ते इस बारै अगड़ी जांच जारी ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। लीबिया दे डेरना शैह्रा च हाड़ें करी मरने आह्लें दी गिनतरी बधियै 11,300 होई गेई ऐ, जदके 10,000 लोक अजें बी लापता न। लीबिया दी अंतर्राश्ट्री रेड क्रॉस ते रेड क्रिसेंट सोसाइटी फेडरेशन नै आखेआ ऐ जे मरने आह्लें दी गिनतरी बधने दी शैंका ऐ। राह्त ते बचाऽ कम्म बरोबर जारी न। खबरें मुजब, मारे गेदे मते सारे लोकें गी डेरना दे बाह्रले इलाके च सामूहिक रूप कन्नै दफनाई दित्ता गेआ ऐ। एह्दे अलावा किश लोथें गी नेड़े दे शैह्रें च दफनाने लेई भेजेआ गेआ ऐ। तोआईं विश्व सेह्त संगठन नै लीबिया दे हालात गी बड़ा माड़ा ते संजीदा करार दित्ता ऐ। एह्दे शा पैह्ले संयुक्त राष्ट्र नै आखेआ ऐ जेकर चेतावनी ते आपात प्रबंधन प्रणाली नै ठीक चाल्ली कम्म कीते दा होंदा तां लीबिया च आए दे हाड़ें च ज्हारां बद्धे लोकें दी जान बचाई जाई सकदी ही। संयुक्त राष्ट्र विश्व मौसम विज्ञान संगठन दे प्रमुख पेतेरी तालास होरें आखेआ ऐ जे लीबिया च बेहतर तालमेल दे राएं चेतावनी बेल्लै सिर जारी कीती जाई सकदी ही ते लोकें गी सुरक्षित बचाया जाई सकदा हा। राश्ट्री आपदा प्रबंधन प्राधिकरण, एनडीएमए, नै अज्ज आपदा प्रबंधन लेई मुल्ख भरै च आपात अलर्ट प्रणाली दी आजमाइश कीती। मुल्ख भरै च लोकें गी इस सरबंधै च उंदे स्मार्टफोनें पर फ्लैश मैसेज आवा करदे न। एनडीएमए अलर्ट प्रणाली दे असर दा आकलन करने ते कुसै संभावित समस्या दा पता लाने आस्तै एह् आजमाइश करा करदा ऐ। प्राधिकरण बक्ख-बक्ख खेतरें च बेल्लै सिर इस्सै चाल्ली दे परीक्षण करने दी योजना त्यार करा'रदा ऐ। जम्मू कश्मीर दे अनंतनाग च जारी टाकरे च इक होर जवान दी शहादत होई गेई ऐ। ओह् कल्लै थमां लापता हा। अनंतनाग च सुरक्षाबलें आसेआ शुरू कीते गेदे सांझे अभियान च सुरक्षाबलें आतंकवादिएं दे छप्पने आह्ले ठिकानें पर ड्रोन ज्हाजें ते ग्रनेड लांचरें दा इस्तेमाल करदे होई हमले कीते। आतंकवादिएं दे छप्पने आह्ले ठिकानें दा पता लाने आस्तै बी ड्रोन इस्तेमाल कीते जा करदे न। घने जंगलें च छप्पे दे आतंकवादिएं दे खात्मे आस्तै चलाए जा'रदे अभियान दा अज्ज त्रीया दिन ऐ। सुरक्षाबलें इलाके दी सख्त घेराबंदी करी लैती दी ऐ। कश्मीर दे अनंतनाग जिले च आतंकवादिएं कन्नै मुकाबला करदे होई शहीद होए दे मेजर आशीष हुंदा अज्ज दपैह्री खीरी संस्कार पूरे फौजी सम्मान कन्नै उंदे जद्दी ग्रां पानीपत च करी दित्ता गेआ। उंदे परोआर दे सदस्यें दे कन्नै ज्हारां बद्धे लोकें उनेंगी श्रद्धांजलि अर्पित कीती। उंदा पार्थिव शरीर अज्ज बडलै गै पानीपत पुज्जा हा, जित्थुआं उनेंगी फौजी गड्डी च उंदे पैतृक ग्रां बिंजोल लेता गेआ। फुल्ल चक्र चढ़ाने आह्ली रस्म दे बाद उंदा बंदूकें दी सलामी कन्नै खीरी संस्कार करी दित्ता गेआ। शहीद दे घरै थमां लेइयै बिंजोल ग्रां दे 8 किलोमीटर दे पैंडे गी तैय करने च 3 घैंटें दा समां लग्गी गेआ, की जे शिड़कै दे दौनें कंढें पर लोकें दी बेशुमार भीड़ उनेंगी खीरी बिदाई देने आस्तै खड़ोती दी ही ते ज्हारां बद्धे लोक उंदे पार्थिव शरीर दे कन्नै चला करदे हे। इस दरान स्कूली बच्चे हत्थें च तिरंगा झंडा फगड़ियै श्रद्धांजलि दिंदे बी दिक्खे गे। तांई पंजाब दे राज्यपाल बनवारी लाल पुरोहित होरें कर्नल मनप्रीत सिंह हुंदे पार्थिव शरीर उप्पर फुल्ल चक्र चाढ़ेआ ते उनेंगी श्रद्धांजलि अर्पित कीती। केंद्री मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें आखेआ जे सरकारै पिछले 9 ब'रें च पाकिस्तान पासेआ प्रायोजित आतंकवाद दे खलाफ सख्त कार्रवाइयां कीतियां न ते केईं आतंकवादिएं गी मारी मुकाया ऐ। अनंतनाग टाकरे दा जिक्र करदे होई ठाकुर होरें आखेआ जे एह् बड़ी दर्दनाक घटना ऐ ते साजिशकर्ताएं गी एह्दा बनकदा परता पक्क गै दित्ता जाग। उनें आखेआ जे जम्मू कश्मीर च कांग्रेस नै म्हेशां दफा 370 दा समर्थन कीता, जिस कारण हुनै तोड़ी 40,000 लोक मारे जाई चुके दे न। एनसीसी दे अतिरिक्त director general major general RK Sachdeva होरें आखेआ ऐ जे अज्जकल मते-मते विद्यार्थी एनसीसी दी सिखलाई च दिलचस्पी दस्सा'रदे न ते इसलै 27,800 विद्यार्थी जम्मू कश्मीर च एनसीसी दी सिखलाई एनसीसी ट्रेनिंग अकैडमी च हासल करा'रदे न, जिसलै के 15,000 विद्यार्थी इंतजार आह्ली सूची च न। नगरोटा दी एनसीसी ट्रेनिंग अकैडमी दा मुआयना करने परैन्त उनें आखेआ जे महिला विद्यार्थिएं दी दिलचस्पी गी दिखदे होई 33% महिला विद्यार्थी एनसीसी दी सिखलाई जम्मू कश्मीर ते लद्दाख च लै'रदियां न। उनें आखेआ जे इंदी गिनतरी 50% बधाने पर बी विचार कीता जा'रदा ऐ। उ'नें दस्सेआ जे जम्मू कश्मीर दे अट्ठें विद्यार्थिएं दी ताल फौज दी अकैडमी च बतौर अफसर होई ऐ। एह्दे अलावा पंजें गी अगेत्री सिखलाई आस्तै विदेशें च भेजेआ गेआ ऐ ते 350 कोला 400 विद्यार्थी अग्निवीर दी सिखलाई बी लै करदे न। अखीरा च खास-खास खबरां इक बारी फ्ही सुनी लैओ। केरल दे कोझिकोड च नीपा वायरस दे फैलाऽ गी रोकने आस्तै नियंत्रण आह्ले केईं सख्त हीले अमल च आंदे गे न। गुआंढी राज्यें गी अलर्ट पर रक्खेआ गेदा ऐ। भारत दे पैह्ले सौर मिशन आदित्य L1 अंतरिक्ष यान दा अज्ज बडलै चौथी बारी कामयाबी कन्नै कक्षा परिवर्तन कीता गेआ। जी20 माली समावेशन लेई वैश्विक सांझेदारी जीपीएफआई सरबंधी चौथी बैठक मुंबई च होआ'रदी ऐ। सरकारै आपदा प्रबंधन लेई मुल्ख भरै च आपात अलर्ट प्रणाली दी आजमाइश कीती ऐ। लोकें गी इस सरबंधै च स्मार्टफोनें पर फ्लैश मैसेज हासल होए न। ते लीबिया च हाड़ें करी मरने आह्लें दी गिनतरी बधियै 11,300 दे पार पुज्जी गेई ऐ, जदके 10,000 लोक अजें बी लापता न। खबरें दे इस बुलेटन च बस इन्ना गै।